कोड़ा नू जनम करम चिचकय धर्मे कोसा आशीष चिअदय उर्मी गे दयानंद उर्मी नू चाला डहरे नींदा बंगा आयो। धरम डहरे। तंग्है जिया लेखा धरम होरमर गही जिहान भंगे किरणा लूरा चिआ बंगा आयो। सिकरना लूरा पापी गा रदम पाही दोषी गा रदम पाही नीनिम धरमिता। बंगा आयो। नीनिम जानुता। जय धरम, हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम निंग्है माया अकय रई। नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चिच्ची, अम्मे, मन्ने मास, सन्नी कोहा, जिया जंतुन, ए मनवारिन, सिरजन ननर की ओसआ परदआ लगदय। हे सद्धर्मे, एम इन्ना महदय पद्दा नू प्रार्थना सभा गही आयोजन नंजकम। आयोजन नन्ना गही खुशी नू एम निंग्है बिनती, भजन, प्रवचन और मिलरअर की एम्है मानी जियन ती घोखआ विचार ननर की निंग्है दव डहरे, सत डहरे, प्राकृतिक डहरे एका गे एम अक्कुन पूजा प्रार्थना ननोम, अदिन स्वीकार ननके और जितना भी इसन बरचका रअनर आर मइय्याँ विशेष कृपा ननके और महदय पद्दा गही झंडा डंडा धरती ती शक्ति चिके। ईर एड़पा किर्रोर होले खुशी खुशी दव लेखा लगना चाही। अन्ने शक्ति चिके। हे सद्धर्मे, एम नदाम आल ख़द्दम गही बिनतिन मेना, एम्है मइय्याँ एक मना, सहाय मना। जय सरना।